प्रणाम भोजपुरी जहान आप सब देख रहे बानी भोजपुरी फैंस क्लब। चलिए आज हम बतावे जा रहे बानी कि खेसारी लाल निरहुआ के दोनों आदमी के आप सबके मुकाबला देखे के मिली आज दोहा कटर में। जे भी दोहा कटर के दर्शक बाड़े ई जाके टिकट जल्दी ले लेस और कहे कि भीड़ बहुत ज्यादा होके अलावा खुद लिखल खेसारी लाल बतैले बाड़े कि महा मुकाबला होके अलावा हमके स्टेज शो कम अपन दोनों आदमी के कटाक्ष ज्यादा करम बा। बता दी कि वो स्टेज शो में अंजना सिंह और पाली दुबे, सुबीर शर्मा, काजल लखमानी, निरहुआ के भाई प्रेस लाल यादव सब कोई मौजूद रही। आप सबके बड़ा ही इंटरटेनमेंट रही। आज शाम के शो बा दोहा कटर में खेसारी लाल और निरहुआ के बीच महा मुकाबला। शो तो हुई लेकिन गाना गाई लेकिन दो आदमी में महा मुकाबला हुई। आप सब फोटो देख रहे बानी। खेसारी लाल भी वीडियो एगो शेयर करिए फेसबुक पर जो हमें ये बतैले बाड़े कि 17 मार्च के हमने के एंजॉय करम जा दोहा कटर में। दोहा कटर के दर्शकों खातिर बहुत ही खुशी की बात बा। जे बात दोहा कटर में जाई सब देखी एंजॉय करी, साथ ही साथ हमारे चैनल के सब्सक्राइब करी। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।